तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज छेरछेरा के आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई हो। अउ आज छेरछेरा के दिन में का कमात हो संगवारी हो, देखो चूल्हा बनात हो संगवारी हो। एहू त अब्बड़ फटफट हरे संगवारी हो, झंझट कदे का टेड़गा हो जही त बिगड़ जही त कहीं होही, त एला सुधारा सुधारा तभिन लागे संगवारी हो 2 घंटा ले। संगवारी हो देखो अतना पान चिकना हे अभी एदे, एला कतिक टाइम लगही मम्मी? एला कम से कम आधा घंटा लगही एला। आधा घंटा लगही? आधा घंटा लगही। अबे संगवारी हो, एला ना दू मुंह वाला बनाए हे मम्मी ह एदे। दू मुंह वाला कैसे रथे मम्मी? मतलब बने होथे, मतलब ये भी मढ़ाए बर टीन वीन? अरे बेटा, सब जल्दी जल्दी में रथे ना। हाँ। ता दोनों डहन बना सकथस खाना ला। अच्छा, तो दो मुंह वाला चूल्हा के ही फायदा है संगवारी हो। हमन तो नहीं जानन, महिला मन जानत होही, दीदी भाई मन। लागे अभी चिकना, चिकना लागे। हाँ। अउ काली एला बनाए संगवारी हो, देखो गोरसी। अउ काली में घलो एला अउ बना रहिसे ए दे, एक ठन चूल्हा ए धावे। एकर अभी चिकनाई नहीं होए ना माँ? अभी नहीं होए बेटा, एला चिकनाहूँ। हाँ। तब ओला चिकनाहूँ गा। अच्छा, तो एला भी बहुत ज्यादा टाइम लगही संगवारी हो। अउ छेरछेरा मना डरेस? अभी काला छेरछेरा मनाबो, एक जुआर मनाबो। एक जुआर मना छेरछेरा? हाँ। तो हमार संगवारी हो बहुत झन छेरछेरा मंगरा के लइका मन ह। देस नहीं छेरछेरा? है? अभी तो बूता काम में भिड़े होगा। तो संगवारी हो, चूल्हा कई किसम के चूल्हा होथे। एक ठन चूल्हा ऐसे सोज मुंह वाला रथे दुमइहा, अउ एक ठन चूल्हा हा तीन मुंह वाला घलक बनाथन संगवारी हो। तीन मुंह वाला कैसे बनाथे बता तो? ऐसे अगल बगल हे रथे। हाँ। ए दे एक ठन होगे, एक ठन एकर होगे, एक ठन एकर होगे। अच्छा। त तीन मुंह घलक रथे संगवारी हो। अच्छा। अउ एक मुंह के चूल्हा घलक रथे। अच्छा, तो संगवारी हो बताहू, एक मुंह वाला चूल्हा काकर घर हे अउ तीन मुंह वाला घलो बताहू संगवारी हो, मैं देखे नहीं हो। तो एको बार बनास तीन मुंह वाला? हाँ। अच्छा। तीन मुंह वाला बना डरे हन, एक मुंह वाला बना डरे हन। या। त ये देख मुंह होगे। ये एक मुंह वाला हरे संगवारी हो दे। ये हरे दू मुंह होगे। अच्छा।